शिव महासागर में सभी श्रोतावां ने राम राम, जय माताजी री, दीपावली री हार्दिक शुभकामना। सबां ने निवेदन है, चैनल ने ज्यादा हूँ ज्यादा देखो, शेयर करो, सब्सक्राइब करो, लाइक करो। आज आपां बात एक बहुत ही बुद्धिवान परिवार ने लेन केवटन बेवण आली पतिव्रता और साहसी महिला री बात सुणावां। पुराणी समय रे मांयने दिल्ली रे माथे एक सेठ है जिको राजा रे आगे काम करता और सेठ खजांची हा, प्रधान कोषाध्यक्ष हा राजा साहब रे। राजा रो नाम हो भोमदेव। भोमदेव नाम राजा और बाने भोमदेव, भीमदेव केवता राजा साहब रे। दिल्ली रे माथे राज हो। तो सेठां रे चार संतान ही। सेठां रो नाम सेठ त्रिलोकी चंद जी हो। और चार संतान सेठां रे, तीन संतान ने मोटोड़ा ने परणाई दिया। ब्याव हुगा, बींदणियां आउण ढूकी। और छोटकियां रो भी है जिको ब्याव करियो, बींदणी आई और खूब धूम धड़ाका हूँ ब्याव करियो। सेठां रे कोई कमी नी। मोटा नगर सेठ हा तिलोक चंद जी। तो खूब चोखी जगह रिश्तो कर दियो। और सेठां रे भगवान री मेहर, राम जी री कृपा, भगवान देवण आलो तो धन दौलत हूँ भंडार भरिया है सेठां रा। सेठ आपरे बींदणी ने मुंह देखाई रे मांई पगां लगाई रा आपरे जिको चार हीरा सेठ है जिको दिया। कियो ए बेटा, पगां लगाई रा है जिको मैं आऊं और थने है जिको देवां। और ए चार हीरा है जिको दे दिया। दे दिया जणा सेठ हमें कांई करे, आपरे काम काज में लागा और वे आपरे धणी लुगाई घर गिरस्ती रे मांई लागा और काम धंधो चलण लागो सेठां रो। काम धंधा रे मांई व्यस्त हुगा। अने राजा भीमदेव कचेड़ी रे मांयने मोटा मोटा संतरी, मंत्री, राजपुरुष, प्रधान, कोषाध्यक्ष, ए राजा रे आगे लागोड़ा बातां चीतां करे और राजकाज री बातां चले। एक दिन सेठ जी कचेड़ी हूँ घरे आया आपरे हवेली में। राजा साहब री तरफ हूँ मोटो महल मिलियोड़ो अलग सेठां रे। खजांची हा, कोषाध्यक्ष हा, कमी ही कोनी तिलोक चंद जी रे। तो आपने अर्ज करां, देख विचार कर, एन एक दिन सबूं छोटकियो बेटो, तो वो छोटकियो बेटो देखन बोलियो, कियो पिताजी, आप टीपणा रा परचांग रा जाणकार हो, दिन दशा ने जाणण आला हो। एन आपने राजा साहब ही कई कई बातां है जिको भविष्य री बूझे के भाई कांई है भूतकाल, भविष्य, वर्तमान, तीन काल रा थे जाणीकार हो। तो पिताश्री आप दूजा रा ही दूजा रा है जिको देखो भविष्य देख न बताओ, पंचांग देख, जन्म कुंडली देख, और टीपणा री बातां है जिको गणित मिलान बताओ तो वे सही हुए लगभग। तो दूजा ने बताओ तो कणी माई है जिको थारा पुत्र माने बताओ। तो आ बात सेठ तिलोक चंद जी हुणी, देखन बोलिया, कियो बेटा देख, अब आपणे भगवान री मेहर है, कोई चीज री कमी है नी। और न्याय प्रिय, नीतिवान, संतोषी, दयावान, शीलवान, आदर्शवान, प्रजा पालक, प्रजा ने आपरे पुत्र री तरह व्यवहार करणो, आपरी संतान हूँ बढ़कर प्रजा ने माननो और प्रजा रे सुख दुख रे मांयने भागीदार बननो, एड़ा एक न्याय प्रिय, धर्म प्रिय राजा भीमदेव जी है। तो आज आपणे कांई कमी है? वाणो हाथ आपणे माथे, भगवान री मेहर है, कोई चीज री कमी नी, अन्न धन भंडार भरिया, धन दौलत वैभव संपदा, लक्ष्मी जी री कृपा है। तो हमें दिन दशा देखन कांई करी? कियो नहीं पिताजी बताओ, आज म्हारे भाग और दिन दशा रे मांय कांई लिखियोड़ो? तो लई सेठ त्रिलोकी चंद खाली दृष्टांत रे हिसाब हूँ समझायो। एग्जाम्पल दियो, बेटो है जिको समझियो नी। कियो देख बेटा, आज थारी दिन दशा एड़ी है, सबऊं छोटो चौथे नंबर बेटो, वो सेठां ने है जिको प्रश्न करियो। तो सेठ त्रिलोकी चंद देखन कियो, बेटा, आज दिन दशा थारी एड़ी अच्छी है। दिल्ली रा राजा भीमदेव जी और राणी सा भी अगर कचेड़ी रे मांयने पागती विराजमान हुए, आकड़ा ताड़ सभा कचेड़ी जुड़ियोड़ी हुए, और तू सभा रे मांय जा, एन राजा साहब रे सात जूत लगाई दे अगर, तो ही वे पलटन थने यूं नी कहे के भाई थू म्हारे जूता कीकर ठोकिया अन कांई म्हारी गलती। इत्ता थारा है जिको दिन दशा किस्मत आज री तारीख में तेज है। वे तो कियो के भाई अगर इतो भी काम हो जावे तो ही थारे माथे भार नी पड़े, इतनी एक दिन दशा तेज है। अब मन रे मांय विचार करियो, कियो भाई पिताजी कियो है तो आज आपणी दिन दशा ने देखां, किकर है, किकर नी है, कोई फर्क है कि नी है। एन पिताजी आपां ने कियो है सेठ जी, तो वीरे मांयने कितोक फर्क आवे। यूं देख मन रे मांय विचार कर और वो घरूं नहाई धोई निकलियो। आगे बहुत भारी कचेड़ी सभा जुड़ियोड़ी। एन सभा रे मांयने बड़ा बड़ा मंत्री, संतरी, सेनापति, अध्यक्ष, एन पागती रियासत रा राजा महाराजा ही आयोड़ा पांच सात, और आपस में वार्ता चाले। राजा भीमदेव आपरे गादी रे माथे बैठा ओ क्रोध रे मई जा एन कचेड़ी रे मई प्रवेश करियो, तो भाई खजांची कोषाध्यक्ष रो पुत्र हो जणा जाणता तो हगळा ही हा कि ओ सेठां रा लड़का है। तो वाने सेनापति रे द्वारपाल राजपुरुष राखियोड़ा, वे रोकिया कोनी। द्वारपाल कियो कोई काम है, इण वास्ते कचेड़ी में आया है, गया आगे। तो सीधो मई गियो, मई में जा, राजा ऊपर आपरी गादी रे माथे विराजमान हुयोड़ा, खने राणी सा है जिको विराजमान हुयोड़ा साइड रे मई। अन जावतां ई राजा ने कोई बोलिया न चालिया, पगां रे मई जूत काढ दो चार माथा रे मई मेलिया, फाड़ी, फाड़ी, फाड़ी। पूरी पूरी सभा बैठी जिकी देखण लागी। अर, अर, अर। जुलम रा घर हुगा। दिल्ली नरेश भीमदेव जी रे एन माथा रे मई जूत ठोक दी। राजा रे क्रोध री सीमा नी री, एडी री चोटी, चोटी री ब्रह्मांड में लाई ला। कियो कुण? रोप राजा है जिको क्रोध रे मई हामी देखे तो सेठ त्रिलोकी चंद जी रो सबऊं छोटो लड़को। एन देखियो न अरे, ओ तो पारसमल। अरे पारस, ओ कांई? के वो तीन चार जूता ठोकिया सेठां रे लड़को, जणा वो जूत ठोकणा राजा रे पैर ने ऊपर मोटो पाग हो। आ हीरा पन्ना माणक मोती बीड़ियोड़ा बीं रे मईन। और वा पाग है जिको जान पड़ी। पाग पड़ी देखे तो पाग रे मईनूं पड़ी जणा वा पड़ता ही बीं रे गोल हुयोड़ो सरप। एन वो सरप ओळे बारे निकलियो। बारे निकळन जावण लागो। राजा मन रे मई भीमदेव विचार करियो, राजपुरुष आया। ए पोरादार द्वारपालिया भाला लेन पारसमल ने अपड़न लागा। राजा कियो रे रुको, रुको, यूं कांई करो हो? देखो, विषधर नाग पारसमल लाई आवता ही आपां ने कद केवे के राजा साहब नेड़ो आन आवाज लगावे के आपरे मुकुट रे मई, पाग रे मई सरप। एन जे आगो पाछो करे, आवाज लगावे, एन मई बैठो सरप नाग आपां ने डंक मार दे, डस ले। जणा ईं रे मईने भगवान बड़ियो, आवता ही छानो मानो दो चार जूत मेलिया माथा में। और लाई बोले तो कांई ठा हाप डसी ले। ईं री कोई गलती नहीं है सेठ री, लड़का री। ओ तो भलाई रो काम करियो, आपरे राजा ने बचायो, जीवन दान दियो है। और कियो रे भाई पारसमल, आपरे पिता सेठ त्रिलोकी चंद जी आया कोनी? कियो पिताजी आवे। राजा देखन, सेनापति ने देखन बोलिया, कियो यूं करो भाई, दिल्ली जागीरी रे मईने जिता गांव आवे और वां मईनूं कई गांव है जिको खालसे है, तो दो गांव री जागीरदारी सेठ पारसमल ने दे दो। आज म्हाने जीवनदान दियो, दो गांव री हासिल बिगोड़ी तोजी और जितो हासिल आई विनो सबरो है जिको मालिक है पारसमल। तो दो गांव री तोजी बिगोड़ी हासिल रो जिम्मेदारी भाग है जिको सेठां रे लड़का पारसमल जी। दो गांव आने पट्टे कर दो, नावे करो। राजा भीमदेव जी रो ऑर्डर पास हुगो। और सेठां रे जिको भगवान री मेहर, कोई चीज री कमी नी। यूं देखता देखता देखो लोभ बढ़े। एन दो गांव नावे हुया जणा सेठां रे लड़का जिकां नो लोभ बढ़ियो। एक दो दिन बात करी नी, दो चार दिन हूँ बड़े बूझियो, कियो पिताजी, बी दिन थे आ बात बताई जणा मारे फायदो हुयो। एन दो गांव मारे नावे हुया, पट्टे हुया, और दो गांव रो जगीदार बणगो मैं। आज आप बताओ मारी दिन दशा केड़ी है, केड़ी नी है, तो भले कोई मारे फायदो हुए। तो देख विचार कर एन सेठ जी बोलिया, कियो बेटा, आज थारी दिन दशा विणु ई तेज रे मई है, चढ़ाव में है, उतार में नी। आज अगर तू राजा भीमदेव और रानी कमला देवी ने मेल रे मई आपरे कमरा रे मई विश्राम करता हुतोड़ा ने एन टांगा अपड़ अपड़ फेंके ठीड़े, एन ठीड़न कमरा हूँ बारे नेके, तो ही वे थने जिको की नी केवे, इतनी दिन दशा तेज है थारी। आ रा रा रा, इतनी तेज? कियो हाँ। पण बेटा देख, हर रोज हर टाइम कोई दिन दशा ने परीक्षा लेवनो काम कोनी बेटा। ओ तो एक थने मैं बतायो हूँ दिष्टांग रे मई बात रो परचाव ने एक के भाई एड़ी दिन दशा है, इतनी श्रेष्ठ और तेज है, ध्यान राखणो। अब सेठां ने तिलोकी चंद जी ने बात नी करी। शाम री टाइम राजा कचेड़ी हूँ आपरे जिको कक्ष रे मई आराम करने आयोड़ा। एन रानी सा रे हाथे घूमने वास्ते पागती एक मोटो बगीचो बणियोड़ो। और बगीचा रे मई एकांत में साइड में रुई कपास नेक्योड़ी और वणने एक मोटो राजा रे आराम करने वास्ते महल बणियोड़ो। वटे वे भी कमरा रे मई आराम करे। एन साइड में महल में कपास नेक्योड़ी वी में कोई आग लागी। एन अड़ने ओ सेठां रो लड़को पारसमल गया, जान हुतोड़ा नहीं, एकांत रे मई हुता, अड़ने रानी सा हुता, अड़ने राजा हुता भीमदेव, टांगा अपड़, एन ठीड़ूरान नींद हूँ जगाया, नी जगाया, ठेठ कमरा हूँ बारे ले। साइड रा कमरा रे मई कूणा में कपास जली, विनु आग आगू आगे अपड़ती गी। एन राजा आग देखी, रानी हाकिया बाकिया योड़ा एकदम नींद रे मई टांग खींचन जगावे। एन ठड़े पिलंग हूँ हेटा नेके जणा तो जागे एन चमके केड़े। अरने राजपुरुष कई आग बुझावे न कई वी सेठ रा लड़का पारसमल जी ने अपड़ण लागा जणा राजा कयो रे छोड़ो, छोड़ो, यूं कांई करो? ए तो भगवान रा दूत बण एन म्हाने वचावण ने आया। हमें लाई आवता ही तो कद केवे के राजा साहब, आ लाई लागी, आग लागी, कांई ठा म्हां जागां नी जागां। एन ठेठ म्हां बैठा जिका पड़दा ही जळण लागा कक्ष कमरा रा। तो ए आवता ही कोई बोलिया न कोई चालिया, म्हाणी टांगां अपड़ी, हाथ अपड़न पटकन ठीड़न बारे लेगा। हड़पड़ायोड़ा हुयोड़ा, आणो ही जीव उठियोड़ो। जणा लाई कद जगावे, कद आवाज लगावे। तो ए तो आपरे दखिनूं चोखो काम करियो, पटकिया थोड़ी घणी लागी, मेंदा लकड़ी लगाई लेवां, लूण तपाई लेवां, त्यार है जावां। पण जे आग ज्यादा अपड़ लेती, जळ जाता, आग में गिर जाता, तो ए कद है जिको आपणे दूजो कोई काम आतो। आ तो एक भगवान री मेहर हुई, जणा सेठ जी भेजिया पारसमल जी ने। वाह भाई सेठां, आप तो बहुत पंचांग रा, दिन दशा रा जाणकार हो और भूत भविष्य वर्तमान काल री बातां बताओ। सेनापति ने बुला कियो, सा प्रधान जी ने के दो गांव और पटे करो हेठां रे। अबे आपने अर्ज करां, चार गांव रा जागीरदार पारसमल जी बणगा। तो जी बिगोड़ी हासल रा हकदार है। चार गांव री जित्ती जमी जागा री हासल आवे, खेती आवे, और कोई भी टैक्स बीजो कटे तो विणा हकदार सेठां ने बणाया। अब सेठ ज्यूं जागीरदार बणिया, ज्यूं आगे गांव बढ़िया, पद बढ़ियो। सेठां रो लोभ बढ़ियो। 5-4 दिन बड़े बात नी करी। हफ्तो भर बीतियो। सुबह सुबह नहाई धोई सेठ जी तिलोक चंद जी राजा री कचेड़ी में जावण ने रवाने हुया। तो आपने अर्ज करूं, अड़नूं पारसमल जी देखन बोलिया, बेटा। कियो पिताजी, आप कचेड़ी रे मांई जावो, पण विणूं पेली मने आ तो बताओ, आज म्हारी दिन दशा केड़ी है? आ बात सुणी देखन सेठ बोलिया, कियो बेटा, आज थारी दिन दशा इतनी खराब है, ऊंट माथे चढ़ियोड़ा ने कुत्तो पिंडी तोड़ सके, एन भूस सके, खा सके, तो ही विणे ही दुर्मति केजे, दाखल जे मती, इतनी दिन दशा खराब है। तो हमें तू देख, आज बेटा तने घरूं बारे ही नी निकलनो, जे निकलियो तो कोई चोरी जारी, कोई जामनी, कोई पाप अपराध झूठो थारे गले पड़ेला और विणो तने दुख बड़ो भारी भोगणो पड़ेला। तो बेटा आरो ही कहणो है म्हारो, आज थारी दिन दशा बड़ी भयंकर है और तीन ग्रह शनि, राहु, केतु, तीनां रो प्रभाव है जिको बड़ो भारी है थारे माथे। तो आज बेटा बारे मत निकलजे। इतो सेठ तिलोकी चंद जी के एन आप कचेड़ी में गया। अड़ने वो लड़का पारसमल जी शाम ताई होरा दोरे आपरे घरे में कमरा में रिया। कियो पिताजी रो कियोड़ो एन पिताजी दो बार जकी वार्ता करी, तो वण दोनां रे मांई फर्क नी आयो। जकी बातां आपां ने बताई, बी बातां 100% सही हुई। एन पिताजी जकी एग्जाम्पल दियो, बात बताई, एन दृष्टांत दियो, बिने आपां करियो तो ही आपणे कीं नी हुयो, बात सही हुई। तो जरूर आज आपां है जिको बारे नी निकळां। तो शाम ताई धकाई लियो। दिन बधियो न मन रे मांई सोचियो, कियो हमें तो दिन बधगो, सूर्य देवता अस्त हुगा, एन अंधारो पड़गो। हमें इतो दृष्टांत रो, हमें है जिको दिन दशा रो कोई प्रभाव इतो थोड़ी हुला। हालां और नी तो आगा नी जावां, आपणे महल हवेली रे निचला पहाड़ी साइड में दुकान है, पान री ढाबो है मोटो, तो वी दुकान माथूं पान जीम आवां। यूं विचार कर और पारसमल नीचे आया। नीचे आया, पनवाड़ी री दुकान माथे आया, पान जीमियो, पान जीमियो। तो एक पान जीमियो, सेठां ने आनंद आयो कोनी, दूजोड़ो पान बले बणायो। ज्यूं ही पान रो पीक साइड में थूकणे वास्ते नीचो मुंडो करियो, एन एक नाक री नथनी, ए हीरा, पन्ना, माणक, मोती, लालां बीरियोड़ी। आ अनमोल है चंदन हुयोड़ो चमकती दिखी। पारसमल नीचा झुक बैठ, विने देख एन आपरी जेब रे मांई घाल ली। कोई ने वार्ता नी करी। अब रात रा पारसमल देख विचार करियो कि भाई नी हेवे तो आ आपां सुबह 10 बजिया कचेड़ी जुड़ी और कचेड़ी रे मांई जान राजा साहब रे आगे निजराणे करां। तो चार गांव आपां ने मिलियोड़ा एन और दो चार गांव मिल जाई, आपाणे तो भगवान री मेहर कोई चीज री कमी नी रे। यूं मन रे मांई विचार कर रात भर गांव रा लोभ रे मांई, जागीरदार बणना रे मांई, ए सोचणा रे मांई पूरी रात काढ दी, नींद ही आई कोनी। क्यों? धन री एक लालसा एड़ी हुवे के वा तृष्णा नी मिटे, आगे आगे बढ़बो करे। साइकिल हुवे तो के मोटरसाइकिल लेणी, मोटरसाइकिल who जा तो ट्रैक्टर, जीप, बा हुवे तो कार, कार हुवे तो भारोड़ी कार, भारोड़ी जीप, स्कॉर्पियो, टवेरा, कॉलिंस, फॉर्चूनर, आगू आगे बढ़बो करे, हेलीकॉप्टर, हवाई जहाज ताई जाती रहे। एन कोई भारी रॉकेट हुवे तो बढ़ते ही लालसा बढ़ जा। कवि लोग कियो नी के भाई धन ही न केवे धनवान सुखी, सुख री कामना आगू आगे बढ़बो करे। गरीब आदमी ने कोई बूझियो, कियो भाई तू? कियो सा मैं तो दुखी हूँ। एन सेठ है, ए हुखी है। अब मन में विचार नी करे, बेटी रा बाप तू गरीब है तो थारे दुख है, तो हुख नी है, व्यवस्था कम है तो दुखी कम है। नगर सेठ री तू कल्पना करे तो वाणे बिजनेस, व्यापार, काम धंधो ज्यादा है, तो वाणे टेंशन ज्यादा है, दुख ज्यादा है। धन ही न केवे धनवान सुखी, धनवान कहे सुख राज रो भारी। बाने बूझे के भाई राजा साहब सुखी, एमएलए एमपी साहब सुखी। अरे बे तो तहसील, तालुका, जिला ने लिया बेवे, बाने पछे हू कठे बाने हगळा रो होच है। एन सबरो सुणनो पड़े, सबरो काम करनो पड़े, कोई रो नी करे तो क्रोध आ जावे। राजा के चक्रवर्ती सुखी, वाने बूझे जणा के सा म्हे ही है जिको दुखी है। मुख्यमंत्री है, प्रधानमंत्री है, बे हुखी है। अरे थे तो खाली तालुका जिला ने लिया बो, बे पूरा प्रांत देश ने लिया बेवे। तो जेड़ो बिजनेस हुए, जेड़ो गादी हुए, पद हुए, जितनी टेंशन ज्यादा हुए और विने केवटन बेणो पड़े, सामर्थवान बिना हरेक हूँ बठे ताई पुगीजे नी, बेईजे नी। राजा के चक्रवर्ती सुखी, चक्रवर्ती के सुख विष्णु रो भारी। पण मीरा के हरि भजन बिना सारो संसार दुखियारी। भगवान रो नाम लेवे, भगवान री भक्ति करे, नाम जप करे, वो संसार में सुखी है और हगळी दुनिया रे में दुखियारी। अब देख विचार कर, मन रे मई सोचियो, कियो भाई हमें नहाई धोई लिया, स्नान संपाड़ा, स्नान कर और तिलक लगा एन सेठानी ड्रेस पैर पासमल 10 एक बजिया कचेड़ी रे मई राजा रे दकिने गया। तो लोभ में आपरो मन लागोड़ो, वी कारणों दिन दशा री बात ही पिताजी ने बूझीजी नी। एन सेठ है जिको एकदम कचेड़ी रे मई गया और कचेड़ी रे मई जान अड़ने पूरी कचेड़ी भेळी हुयोड़ी एन पूरो क्रोध रे मई भरीज्योड़ा। राजा साहब रे खजाना रे मईनू चोरी होगी, माल लुटीजगा। क्रोध रे मई राजा एन जान वे आपरे नाक में पहनने आली नथ, हीरा पन्ना माणक मोती बीरियोड़ा, लाला बीरियोड़ी और निजराणे करी। निजराणे राजा साहब रे आगे करी ने राजा रे एडी री चोटी, चोटी री ब्रह्मंड में लाई लागी। आ रा रा रा। एन आपरे कने पासमल जी कठूं लाया? अरे राजा साहब, कठूं कांई लाया? शाम री टाइम में वार्ता बताई। एन पान जिमने वास्ते दुकान गल्ला माथे गया, नीचे पीक थूकने झुकियो और ढाबलिया रे खने एकांत रे मई दुकान कने पड़ी। राजा कियो जणा पड़ियोड़ी लादे, जणा अठे रख दो, बीजी बळे लाओ हो, जण कठी यूं मिले जणा। बाप खजानची, कोषाध्यक्ष, खजाना री चाबी बाप कने, एन बेटा है जिको चोरियां करो, माल लूटो, राजकोष खजाना ने लूटो। और आपरा द्वारपाल नौकरां ने बुला राजपुरुषां ने पासमल जी ने अपड़ाई दिया, गिरफ्तार कराई दिया। अब पासमल जी अपड़ीज्या न बात गी तिलोकचंद जी कने। तिलोकचंद जी पड़ता गुड़ता, पड़ता गुड़ता आया। अरे राजा साहब, बावजी, अन्नदाता, भीमदेव जी, एन दरबार, म्हारे बेटा चारूं ही भगवान री मूर्ति, हालती कीड़ी ने दखल नी देवे। कोई नी है जिको आज इता साल हुगा देखने आला थे। कोई छोटो मोटो ही झगड़ो आपरे निजर में आयो के भाई सेठ त्रिलोकी चंद चार बेटा है, चारां मूं कोई झगड़ो करियो। राजा कियो, एटा आ तो बात नी आई आगे, और है ही ठीक है आपरा पुत्र, पण आ नथनी कठूं आई? एन एक खजाना री अलमारी तिजोरी रे मांयूं चोरी होगी और लाखों करोड़ां रो धन वैभव संपदा लुटगी। कोई चोर चोरी करन गियो। एन आप आ खजाना रा देख रेख में तो पहलपो तो आपरे माथे चोरी आई, शक री निजर है जिको आप माथे हुई। सेठ हमजाया, कियो देखो, मैं आज 65 साल रा होगा, 40 साल हूँ आपरे खजाना री रक्षा करां। एन आज दिन 1 रुपया री कदी उलट फेर नी हुई। एन हिसाब रे मांई कदी कमी नी री। बराबर सही हुयो, राई घटियो अन तिल बढ़ियो। एन पीढ़ियों म्हां तो आपरी सेवा करां। और नगर सेठ पदवी है आपरी दियोड़ी। धर्म नीति में दान पुण्य रे मांई म्हाणो जीव है, म्हां म्हाणी संपत्ति खर्च करां। और चोरी जारी रा गलत आचरण रा काम म्हां है जिको राजा साहब कदे ही नी करियो। सात पीढ़ी रे मांई म्हाणे एड़ो नी हुयोड़ो। एन थे इने कियो सा चोरी रो माल हो बी खजाना में, विनी एक वस्तु आपरे पुत्र पारसमल कने अपड़ीजी। तो अपड़ीजणा ऊं ओ चोरी है जिको हुयो है, ना निया नी है तो। तो आपने अर्ज करूं, यूं विचार करन कियो, कियो ई कारण हूँ है जिको आ सजा रा भागीदार विया है। एन आप कई सालों म्हाण माथे आश्रित तो रेवो, एन आपरे कई पीढ़ियों अठे रेवास है दिल्ली रो। कदे ही आ गलत काम में आपरो नाम नी आयो। ई कारणों आपरे कहणो आपरा पुत्र ने छोड़ां, पण जिते चोर नी अपड़ीजे, निजर में नी आवे, जिते आपने ई नगरी रे मायने रेवणो अधिकारी नी राखां। जाओ और आपने देश निकालो। जिते मैं सूचना नी देवां, जिते आप दिल्ली रे मांय आन नी रह सको। जिते जठे ओ राज है इनो, जठ तक आप है जिको कठे ही नी रह सको। सीमा है, राज है दिल्ली रो, जठ तक आप नी रह सको। और देश निकालो, साली शरीर माथे वस्त्र कपड़ा या पहरने वास्ते दो जोड़ी कपड़ा ले जा सको और धन दौलत वैभव संपदा रकम भाव जिती किती है वा सब थाने अठे छोड़न जाणी पड़ी। सेठ तिलोकी चंद जी हमजाया घणे, पण कहनी दिन दशा रो चक्कर। तुलसी नर का क्या बड़ा, समय बड़ी बलवान। काबा लूटी गोपियां, बे अर्जन बे बाण। भागां खेती नीपजे, भागां दूजे गाय। भाग बिन परसाराम, जीमियोड़ो गिर जाय। कर्म और भाग्य री बातां है, जिते भाग हा और कर्म साथ दियो, दिन दशा चोखी ही, जिते वे दो काम गलत करिया तो भी वे हवा हैगा, ऊंधा रा हवा हैगा। और अड़ने लाई लादोड़ी चीज पाछी राजा रे आगे देता, चोरी रो माल रो वाने ध्यान नी हो, तो घणो ही हावो करनी चावता, पण उल्टो हुगो। सेठ समझाया तो वे मान्या नी, कियो नहीं, न्याय न्याय है और न्यायप्रिय राजा री मने जिको पदवी मिलियोड़ी है। पूरी राजसभा में ठेठ ताई जद तक म्हारो राज है, जद ताई ध्यान है के भाई प्रजा ने के राजा भीमदेव न्यायप्रिय राजा है। और आज चोरी री बरामद चीज आपरे पुत्र कने मिली, एन अगर आपने माफी दे देवां तो आप म्हाने प्रजा भ्रष्ट हो जाई और वे भी आवण वाली समय में खूब चोरियां करी। एन घणा ही समझाया सेठ, समझाया पण वे मान्या नी, तो देश निकालो दियो। शहर हूँ बारे आया। सेठां रे पासमल जी री सबऊं छोटी बींदणी बहू ही सेठां रे, त्रिलोकचंद जी रे बेटा री बहू, विनो नाम हो तारा। तो वा तारा बहुत ही पतिव्रता, न्यायवान, नीतिवान ही और समझदार, कुशल ही। साहसी, हिम्मतवान ही। कवि लोग कह नी के भाई हिम्मत कीमत होय, बिन हिम्मत कीमत नहीं। करे नी आदर कोय, रद कागद ज्यूं राजिया। आदमी री हिम्मत हुवे, एन हिम्मत री कीमत हुवे। जे आलसी हो जावे और हिम्मत हार जावे, तो ज्यूं रद्दी कागज ने मसळ हाथों खूणा रे माई, एकांत रे माई, मार्ग माथे अलग कचरा री जगह फेंके, ज्यूं आदमी हो जावे। तो वा आपरी मेहनत और हिम्मत हूँ चार हीरा वा दिया सेठ। बे चार हीरा है जिको आपरे ले, अबे आपने अर्ज करूं, एन आपरी पगां रे है जिको पिंडी रे बांध थोड़ो मांस कतर एन वीरे माई चार छोटा छोटा हीरा घाल पाटी बांध लेन आयगी। तो नौकर चेक करिया, थैला झोला चेक करिया तो की मिलियो नी। अब अठूं पड़ता गुड़ता, पड़ता गुड़ता, धर कुंजा धर मजला, धर कुंजा धर मजला। पैदल आपरे 3-4 दिना में भूखा तिरा, कठे मिलियो तो जीमियो, कोई जिमायो तो जीमियो, नी जिमाया तो भूखा तिरा ही ऊभा रेवाने। 7 दिनों अजयमेरू नगरी है जिको पूगा। अजयमेरू नगर पूगा जणा अजयमेरू नगर पूगा न के आपरे पुराणी नगर है। पहली विंठल नगर बाजता, तारा नगर बाजता। तो अजमेर नगरी पूगा, राजा अजयपाल चौहान, राजा अजय राज अजमेर नगरी बसाई। और वे तो बहुत ही चक्रवर्ती ऊंधा बरण रा लाटा लाटता। तो अजमेर नगरी पूगा न एकांत रे माई एन मोटो तलाव, तलाव रे माई रुकिया, साइड रे माई जान बैठा, विश्राम करियो। देखियो, कियो भाई, ई नगरी में तो हमें कोनी, अठूं आमेर चालां। पाछा आमेर विया रवाने। तो आमेर में जान रुकिया। वठा रा राजा रे और भीमदेव जी रे बहुत मित्रता है। तो भीमदे कियो भाई, खजानची है माणे वाने आप नी राखोला। क्यों जटे वाणी जाण है, पहचान है और मिलियोड़ा है तो वाने एकदम है जिको जगह मिल जाए, तो थोड़ी परीक्षा भी लेणी ही वाने के भाई दुख रे महीने, कष्ट रे महीने, पीड़ा रे महीने आदमी रेवे और हिम्मत नी हारे, एन किकर वो बिने जीतन बारे आ जावे। तो वटे बे घणी रेवण लागा, पण वाने राख्या नी के भाई दिल्ली हूँ ऑर्डर नी। आमेर आईगा और अटे रिया तो वटे आन रुकिया, रुकिया वटे आपरे नगर हूँ बारे बैठा शाम री टाइम कि भाई हमें ई नगरी रे में आपां ने रहणो है, काम धंधो ही चलाणो है, एन रेवणे वास्ते कोई मकान नी हवेली लेणी पड़ी। एन मकान हवेली लेवां क्यों, होना रो ही तुस नी, चांदी नी, कोई रकम भाव खने नी, खाली तंग धकने रो कपड़ो है। एन के एक दो ड्रेसां है हाथे, इनान करन पाछो चेंज करां जिका। और कोई हीरा, पन्ना, माणक, मोती, अशरफियां, मोहरां, चांदी रा राजनशाही, विजयशाही, कलदारसी कई कोनी खने, जिको की पहली आपां पेट भरई भोजन री व्यवस्था कर सकां। आगे ही 8-10 दिन, 15 दिन पेट पूजा ही दोरी हुई। कोई लाई चोखा घर गिरस्ती आन वाने कियो जणा भोजन री व्यवस्था हुई। तो विमु है अगला यूं आपरे घर विरती सुख दुख री बात करे और विचार में पड़ियोड़ा। सेठ साहब त्रिलोक चंद जी रे मोटोड़ा बेटा रे दो पोता, एक पोती, तीनां रे एक एक लड़को और तीजे नंबर एक लड़की। और छोटकी तारा रे जिको टाबर टूबर हाल हुया कोनी, साल 2 साल ही हुया। वा आपरे एक हीरो काढ़ और एक हीरो काढ़ न आपरे ससुर जी आ तिलोक चंद जी सेठ वाणे आगे निजराणे करियो। निजराणे करन कियो, लो पिताजी, ओ एक हीरो ले जाओ और इनु माल लावो, खावणे लावो, पीवणे लावो, एन रात भर कटी धर्मशाला रे मई रुकां, विश्राम करां, एन पछे कोई काले कोई हवेली, कोई व्यापार बिजनेस करने वास्ते कटी मौका री जगह देखां बाजार में, एन कोई मिली तो खरीदां, बेची तो। यूं विचार करन वो हीरो निजराणे करियो, एन सेठ साहब तिलोक चंद जी री आत्मा खुश हुई। कियो वाह बेटा, वाह बेटा, वाह बेटा, वाह बेटा, आ है लक्ष्मी। इने ध्यान हो के भाई आदमी ने अबकी पड़ जावे तो थोड़ी बहुत पूंजी खने है। लाल यूं खने ही तो ही नी लाई जी, पण आ लाण तारा है। आ तारा बींदणी है जिको हीरो लाई। अब सेठ आपरे हीरो ले और गया। जान नगर में गया, जान ए नगर में बाजार में प्रवेश करते ही पहल पोत मोठो बाजार में अन मोठी हीरा पन्ना ज्वेलर्स री दुकान। वठे गया तो आगे एक मुनीम बैठा। कियो सा, बारला व्यापारी हां और एक हीरो बेचणो। अन बेचने वास्ते आया, अगर आप खरीदने वास्ते तैयार हो तो लेवो। कियो सा, बेचने वास्ते ही बैठा और कोई माल हावळ हाथ आ जावे, चोखो हुवे तो खरीद भी लेवां, बताओ केड़ो? वो देखियो। और वे मुनीम जी ले अन चेक करियो, कियो हीरो तो असली। मुनीम आपरे महीने मेल दियो तिजोरी में। कियो सा, देखो, ओ हीरो मैं मेलियो हूँ, जिकरी कीमत है, वारे कठी मोटा नगर में बेचां तो थाने लाख रुपया दे देवे। म्हां अठे इणरा 75,000 रुपया देवां। अगर आपरे देणो हुवे तो हमार 10-15 मिनटूं सेठ गियोड़ा है घरे, आवे और दे दे आपने। कियो सा, बेचने वास्ते आया, कीं थोड़ा भाव हावळ लगावो। हाव यूं 25% री कटौती। कियो सा, देखो, हमें नगर है छोटो और दिल्ली, कलकत्ता, बॉम्बे, मद्रास, चेन्नई मोटा नगर है। वठा री कीमत अन अठा री कीमत में थोड़ो बहुत तो अंतर रेवे। वे मोटा व्यापारी, म्हां छोटा, आपने जिको 75,000 रुपया दे देवां। सेठ त्रिलोकी चंद जी विचार करियो, कीं कोनी, 75,000 रुपया तो मिली। यूं लेन कियो सा, कीं कोनी, अन आप हीरो रख दियो, 75,000 दे दो। कियो सेठ गियोड़ा घरे, आ जावे देवां। अधघड़ी बीती, एक दो बार बूझियो, कियो हाल? कियो सा, देखो, म्हां तो मुनीम हां और सेठ घरे गियोड़ा, इतनी मोटी रकम बाणे परबाई रा मंजे कीकर हूंपां, तो थोड़ा रुको, सेठां ने आवण दो। भळे घड़ी अधघड़ी बीती, अठीने दिन बदनो स्टार्ट होण लागो। तो वे ज्यादा हठ करियो, कियो देखो सा, सेठ तो आपरे हिसाब हूं आई। अगर आप इतो ही हठ करो तो लेवो आपरो हीरो पाछो अन कठी बीजा का दे दो। वे हीरो लेन आगे गया तो दुकानदार देखियो अन कियो रे, एड़ा खोटा हीरा कद राखता ने किताक दिन विया थाने? अन भळे किताक व्यापारी है थाणे हाथे? अन किताक जणा आया हो नगर रे मई प्रजा ने लूटने वास्ते? आ तो एक काच री छोटी कोई गोली है, इरी कांई कीमत है? काच रो टुकड़ो। तो यूं के दाखल देन वाने काढ दिया। और वो विचार करियो सेठ, कियो भाई आपां में ठग विद्या होगी। अन उतावळ में आपां लियो हीरो जणा पाछो देखियो नी, घोर हावळ करियो नी। हमें जावां तो वे आपां ने कद पाछो देवे? घरे जावां पाछा बठे तालाब माथे तो कई इता मोटा सेठ, हजारों हीरा आपरे हाथों निकलियोड़ा, अन आप ठगीजगा तो ही हंसी हुई। सेठ आपरे कठे धर्मशाला में रुका, कियो कठे दूजा का धंधो व्यापार करन रह जावां, कोई रे आगे नौकरी करां। भगवान ज्यूं पाणी पाई ज्यूं पीणो है, एन दुख रा दिन है। अब आपणे कने इतनी सामर्थ्य नी री तो हमें परिवार भगवान राखी ज्यूं रे। वे उडीक उडीक आया होगा। रात री 8 बजगी। दूजोड़ा ने एक हीरो देन मेलियो। तो वे ही पहल पोत वठे ही गया, वा हागी घटना हुई, तो बाणू आईज्यो नी। लारे ओदने वास्ते मेलिया, तो वे ही है जिको फिरन धापगा। माँ ने मेली, अब चार बींदणियां री, तो माँ गी तो माँ रे हाथे ही वा हागी घटना। एन विनी मिलिया नी, जणा बाई कठी आपरे रेगी। सेठ तो एक परचून री दुकान माथे मुनीमपणो करने रेगा। वे आपरे कियो भाई हमें ऊभा ऊभ घड़ी में धंधो मिले नी, धर्मशाल में एकांत में रुकगा कठे। दो भाई अलग रुकगा, दो भाई अलग रुकगा। माँ ओदने आई, कई दिनां रो भोजन करियोड़ो नी। डोकरी ने चक्कर आवतो, तो एक राजा रे आगे राजपुरुष रेवता। बे मन रे में विचार करियो, कियो रे आपणे माँ ही नी, एन आपणे कोई भोजन वाली रोटी करने वाली ही नी। माँ री ठोड़ आपां ने रोटी करन खाड़ी। सेठाणी ने कियो, भाई आप माँ समान हो, मैं 25-26 साल रो युवा हूँ, राजा रे आगे नौकरी करूँ। एन थे मारे भोजन री व्यवस्था करजो, थे ही माँ जीमजो न मने जिमाजो। एन मैं बचपन रे मई ओन मारे माता हा जिका गुजरगा। यूं मन रे मई विचार कर एन सेठ है जिको देखन बोलियो, कियो भाई, हमें बा चार जणा रिया, टाइम कासी हैगी, रात री 9, 9:15 बजगी। अब वा हिम्मत हामी आपरे पति री ड्रेस मर्दानी लगा, सेठ तारा नाम ताराचंद जी बणगा। अने तीनां ने कियो, भाई थे मारी सेठाणी हो, अब हरी करी सो खरी, भगवान करी ज्यूं हुई, एन आपणे हामी भगवान देखी। तीन हीरा तो आपणा गया परा, और एक हीरो बचियो है। ई एक हीरा हूँ भगवान आपणो बेड़ो पार करी। के नहीं देतन को हर देत है, सुनो सुदामा दास, नहीं देतन को नहीं देत हूँ, फेरी फिरो 50। अणने वे मन में विचार कर और वठूं शहर मईने आवने रवाने हुया। एन अणने जिको मुनीम जी चोर हा सेठां रे, तो वे तीन हीरा राख दिया। पहल पोत सेठ आया, दूजी बार दो बेटा आया, तीजी बार दो बेटा आया, तीन हीरा बाणा गया परा। एन चौथी बार लारे माँ ओदने आई, बिनो ही पतो लागो नी। तो वो सेठां ने केवे, सेठां, मैं आपरे इतो फायदो करियो, तीन हीरा लाख लाख रा बचाया, तो मारे ही भाग हेणो। सेठ कियो, बेटी रा बाप, तू तो मने मरावतो, एड़े भारी तीन हीरा राखिया। ए तो कोई अनजाण हा, ऑब्जेक्शन उठायो नी, एन राजा ताई बात पूगती, न्याव माथे आवती, तो म्हाने तो थू मरावतो, जेळ करावतो। एन कांई ठा आगू आगे की हुवे। अगर तू थारी पांती मांगे तो भाई रे दूजी नौकरी देख ले, म्हारे कने पांतियां आंतियां देवण ने कोनी। यूं सेठ के और